अरे जाना ही राते अइलो हल नेता एगो कोची मुखी बना हलो पहिलका हमनी के। हाँ। जो का तो विधायक में खड़ा होलो है जे कोई तो हाँ चड्डी छाप सुनली तब पैसा दिलका आओ का ओकर बाद फिर एगो आव अइलो हल कोई तो नमो खटिया छाप। खटिया छाप। हाँ, खटिया छाप एगो नया अइलो है। हमरा लगे तो कि भाई ओकरे का वोट उट दियो हो। एगो मुर्गा के नाम पर बहन सिंघाड़ा दे देलको हल बहन 2000 रुपया फिर दिलको तो चोर हटाओ बहन जो राते पी लियो फिर हमने। हे प्रभु, अभी तरक्की होना बहुत जरूरी हो। नली उल्ली सब बहन जो दम वही का हो छोड़ बुलबुल देलको भाई? का हो लटकन? निसवा ना का टूटले है? उठले हटाना बैठल ही यार धूपा में जरी। है, बढ़िया दारू देल को रात छोटकी। हाँ भाई, लगलो माथा दर्द दैत हलो पूरा एकदम। त कानी कैसन दे देल कल। अरे। आज तो ओकरा जाके देखे ना इतना बात बोलबे ना। अब हमनी के नेता पैसा देते हो पिए लगे हमने जे भी दूसरा जगह कि अपना महलबे में पीबे हैं? अब ऐसन ऐसन दारू देते अभी हमने डेली पीबे। अरे डेली पीबे तो ठीक है, हमनी विचारे करे थली कि केकरा वोट देवे के अबरी। अरे सोच के वोट देबे हमनी ना नहीं। अरे भाई सोच के वोट देवे, लेकिन वही तो सोचना है कि किसको देना है। तो देना है तो पहले देखेंगे कि कौन अपना मुद्दा बढ़िया लेकर आया है, उसको वोट ना करेंगे हमनी। तो राते तोरा का बढ़िया लगलो दोनों में से? हमारा अभी ना समझ में आवे थो, अभी हमारा दिमाग को खाली पिए पर। अभी आओ कैंडिडेट आवे दे आओ का सबसे आवे पैसा दे। पैसा ले ले चल। बस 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 वही करही लगी है। ना हो पैसा ले ले चल बहन जो ओकर बाद फिर बहन जो जे आओ जेरा से पैसा ले। हाँ। छोड़ मत। अरे जाना ये पिछला बार हम पास होले लाइटिंग हो ऊ वाला खा गेले, पता नहीं पैसा वैसा नेता के हम वोट देवे वाला है। आई तो 2000 रुपया थमा देता हो आ कहतो कि हमरे पर वोट दिया हाथ भाई तो जोड़े तो वैसन के वोट देवे वाला ही हम। बहन जो नेता हलो कि सुगर हलो लेकिन वो खा गेलो। अरे सुगर ना रे, अरे पिछला बार शौचालय हमारे पास होले शौचालय आ जाना कॉलोनी जे सब खा गेले और आवा जोड़ के हाथ के हमरा भाई जो वोट दिए वोट दिए वोट देबे ओकरा। अरे तो ऐसे ना बोलही, तो वही तो विचार करे थी हमनी कि केकरा देवे के अबरी, केरो पर तो विश्वास ना रहलो आज के डेट में। तो वही ना कह रही है विश्वास अब केकरा पर, लेकिन देखे भाई लेकिन ओकरा तो वोट अबरी ना देवे वाला ही हो, ओकरा भी हरा देना है। तो उन्हीं का कहीं हो केरा देवे के? खटिया छाप के। खटिया छाप के नयका जे पटिया आइलो है जे। हाँ वो ठीक हो, वो ठीक हो, चड्डी छापना सही हो, खटिया छाप ठीक हो। हाँ हाँ हाँ, वो बहन जो मुखिया बहुत लूट को है बापा। हाँ, कि नया नया विधायक खड़ा होलो है कहीं कुछ काम करो ही, एहू तो सोचता है कि मतलब कि अबरी से भी ना काम करवे तो फिर तो हार जेवे अगला बार। हमने के झोपड़े मड़ाई में आई तो अब कहतो कि हमारा अपन घर है, जेल के लिए है, यहाँ आइलो है वोट मांगे कि 2000 रुपये थमा दे खाओ, अब वोट दे दिया हमरे पर, अब फिर वैसे करता हूँ, फिर कभी कोलनी खा जीता हूँ कभी लेटिंग खा जीता हूँ, वही करता हूँ। तो चल पक्का ना रहला हो। पक्का रहले खटिया छापता है। ठीक हो आपका खटिया छाप पर देवे के। हाँ। तो ऐसा करना कि एक बार और चले के एक आध बार फिर पैसा अरे उसा। चल ना ले लेबे मिलजुल के पैसवा समझ नहीं ले के ओकर बाद कहबे हाथ जोड़ के कि हाथ तोरे पर वोट देबो। अरे पैसो ले में तो डर लगा हाव कि भाई पैसा ले लेना भाई जो कि ऐसी देना वोट, पैसा लेना तब ना डरो लगा पैसो ले में। अरे तू जाने थे कि हम कहाँ वोट देती है, बोलबे कि तोरे पर देती है वोटवा। ना हो एकर खटिवे वाला के ओकरे से पैसा ले जिमी। हाँ दोनों से ले लेबे फिर ता दोनों से लेबे। ठीक हो आपका। अरे ऐसे कौची सोच रहा नहीं है, चल मी जरा एक आध बाट मार भाई। इतना भोरे भोरे हो? अरे चल ना पी लेबे तो जरा मियाजमा बनल ना रहता है। अरे और तिया हमर बड्डी मारतो यार। अरे जाने था चल ना भाई पैसवा रहे तब मियाजमा कुलकुलाइत रहे हो। रतिया पैसो तो छीन लेलके हमर ना देखनी। अरे चल ना हम पिला देबो फिर आते नेतवन दबाई फिर ले ले भाई। खानियों से पूछाई तो हनियो पीमी हो। हम मी पिया मुटुर भैया। ठीक हो ना हाँ तो पिया तू नहीं होता। निकल जो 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 जाओ, जाके अपना पिए चल चल। ठीक होता भोटवा समाज ही के दिया था। हाँ। एकदम खटिया छाप। गोलमाल है भाई सब गोलमाल है। जिंदाबाद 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 जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। आपकी बटन कहाँ दबेगी? चड्डी छाप जहाँ रहेगी। आपकी बटन कहाँ दबेगी? चड्डी छाप जहाँ रहेगी। जिंदाबाद जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। आपकी बटन कहाँ दबेगी? चड्डी छाप जहाँ रहेगी। आपकी बटन कहाँ दबेगी? चड्डी छाप जहाँ रहेगी। जिंदाबाद जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। आपकी बटन कहाँ दबेगी? चड्डी छाप जहाँ रहेगी। आपकी बटन कहाँ दबेगी? चड्डी छाप जहाँ रहेगी। जिंदाबाद जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। आपकी बटन कहाँ दबेगी? चड्डी छाप जहाँ रहेगी। आपकी बटन कहाँ दबेगी? चड्डी छाप जहाँ रहेगी। जिंदाबाद जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी। जिंदाबाद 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 जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। चड्डी छाप जिंदाबाद। आपकी बटन कहाँ दबेगी? चड्डी छाप जहाँ रहेगी। आपकी बटन कहाँ दबेगी? चड्डी छाप जहाँ रहेगी। जिंदाबाद जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। चड्डी छाप जिंदा। खटिया छाप, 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 खटिया छाप। खटिया छाप, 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 खटिया छाप। चुपचाप चुपचाप रुकिए रुकिए नेताजी, रुकिए रुकिए। सरदार मगहिया न्यूज से है नेताजी, आप कौन छाप से चुनाव लड़ रहे हैं? चड्डी छाप जिंदाबाद। अच्छा, चड्डी छाप से चुनाव लड़ रहे हैं। बताइए आपका क्या मुद्दा है, क्या आप काम करेंगे बनने के बाद, नेता बनने के बाद? जैसे हम पहले मुखिया में चुनाव जीत चुके हैं। अच्छा। 5 साल मुखिया रह चुके हैं। अच्छा। अब मुखिया में हम गांव का फंड जो आता है सरकार के थ्रू, हम मतलब गांव में सबका विकास करने के लिए सोच रहे हैं। अच्छा। अभी विधायकी में आए हैं तो विधायकी में हम लोग जीतेंगे अगर, तो गांव का और अच्छा से विकास और शहर का अच्छा से विकास करेंगे। जैसे कहीं कहीं गली और नली है जो बनवाएंगे, और फिर रोड सड़क उड़क सब बनवाना है, तो ये सब काम करना है ना। अच्छा नेताजी, आपका छाप है, क्या सोच कर रखे हैं? ये जो मिलता है सरकार के थ्रू चड्डी छाप मिला है, तो चड्डी छाप जो है। कब मिला ये? तो हम कभी देखे नहीं चड्डी छाप। क्या चड्डी छाप मतलब कुछ सोच के क्या मिला, कब मिला? चड्डी छाप सरकार के थ्रू अति आया, मेरा अति हुआ तो इसमें चड्डी छाप आया। अच्छा, मतलब आपका नॉमिनेशन में चड्डी छाप मिला। अच्छा मिला है, ठीक है, ठीक है। तो और आपको क्या मुद्दा रखते हैं, आप क्या करना चाहते हैं आगे देश, मतलब कि आगे गांव के लिए, गांव में क्या क्या सोचे हैं? तो गांव का आगे विकास करेंगे हम लोग। जैसे पहला विकास क्या होगा जो आपका पहला विकास क्या होगा, सबसे पहला विकास जो आपका होगा कि गांव के लिए अच्छा होगा, क्या विकास होगा? जैसे जिसका किसी का फंड है, जो इसका घर नहीं बना है, उसको उसका फंड पास करवाएंगे, उसको घर के लिए पैसा देंगे, और फिर और रोजगार के लिए बढ़ोतरी करेंगे। कुछ फैक्ट्री उट्री के लिए अगर लोन पास होगा तो वो अपना करवा के गाँव शहर में फैक्ट्री का निर्माण करेंगे, जिससे जो हम लोग का गांव का जो आदमी है। उधर से भी आ रहे हैं आप। नेताजी ये बताइए आपका कौन सा छाप है? खटिया छाप। खटिया छाप है। आपका क्या यहाँ मुद्दा रखते हैं, आप क्या करना चाहते हैं? हम यहाँ का जनता को बहुत सेवा करना चाहते हैं, और जनता ने मुझे एक बार मौका दिया है जी, और हम जनता के लिए गली नली सड़क जी सब साफ सुथरा और ढलैया पीवीसी ढलैया करवा देंगे। जी जी, बहुत बढ़िया है। और बताइए, और किसानों के लिए खेत में टाइल्स लगा देंगे। अच्छा नेताजी ये बताइए, आप नया नया अभी खड़ा हुए हैं, आप नया नया युवा के लिए आपको जरूरत भी है, नया नेता भी जरूरत है, आप युवा नेता है, आपका भी जरूरत है, लोगों का जरूरत है आपका, तो आप क्या करना चाहते हैं आप नया नया बनकर? देखिए, मुझे पब्लिक बहुत सपोर्ट कर रही है जी, और पब्लिक ने ही मुझे खड़ा करवाया, ठीक है। तो हम युवा के लिए कुछ दूसरा सोचे हुए हैं। हम युवा के लिए रोजगार हो गया, नौकरी हो गया, कॉलोनी हो गया, बाथरूम हो गया, सब चीज व्यवस्था हम देंगे, ठीक है जी। और देखिए, जो पहला का जो विधायक खड़े थे, कि मुखिया खड़ा थे, वो पूरा नल्ली गली को एकदम नाश के धर दिए हैं, ठीक है। जी, जी। और हम जो करवा रहे हैं ना, वो देखिएगा पीवीसी ढलैया रहेगा और पब्लिक को बोलने का मौका नहीं रहेगा। हम पहली बार उठ रहे हैं। अब भाई इन लोग से जरा पूछिए आप। जी, आप कौन है? हम हैं कबूतरी कुमारी, जो कि हम इनको सपोर्टर हैं। अगला बार जो मुखिया बना वो कुछ नहीं करे, विधायक से खड़ा हो रहा, तुम काहे उसको वोट देंगे? हमको सरकार चेंज करना है ना। वो कुछ चीज का सुविधा नहीं दिया, नहीं लल्ली बनाया, नहीं गली बनाया है, नहीं रोड बनाया है। इसीलिए हम सोच रहे हैं कि पंछा जी खटिया छाप से आप लोग भी जिताइए, सपोर्ट करिए, और जहाँ दूर दूर तक हम लोग के वीडियो बढ़ाइए। जी जी जी, सही बोल रहे हैं, आप भी सही बोल रहे हैं। जैसे कि हम लोग का सरकार बदलना बहुत जरूरी है। खटिया छाप खटिया छाप जिंदाबाद, जिंदाबाद। आपकी बटन कहाँ दबेगी? आपकी बटन कहाँ दबेगी? खटिया छाप जिंदाबाद। जैसा कि आप लोग देख रहे हैं खटिया छाप के यहाँ नारा ज्यादा लग रहे हैं, लोगों का उत्साह भी खटिया छाप की तरफ से ज्यादा है। क्यों ऐसा है? क्योंकि पहले का नेता कुछ नहीं किया। पहले का नेता से पूछा गया कि क्या किया आप, तो बोलते हैं कि हम ये किए, लेकिन लोगों का कहना है कि यहाँ कुछ नहीं किए हैं। चलिए देखिए, इनका तो मुद्दा सही है, बाकी अगला नेता से मिलते हैं जो पहले से रह चुके हैं यहाँ का। चलिए बताइए आप, क्या इन लोग का तो कहना है कि कुछ आप नहीं किए हैं, आप क्या क्या किए हैं यहाँ? कैसे नहीं किए, गली बनवा दिए, रोड बनवा दिए, जगह जगह दर के टाइल्स उस लगवा दिए सबके घर में, कॉलोनी कितना का पास करवा दिए हैं। लेकिन यहाँ के जनता को तो कहना है कि कुछ भी नहीं किया। यहाँ जनता तो ज्यादा उन लोग को सपोर्ट कर रहा है, ऐसा क्यों उन लोग को ज्यादा सपोर्ट कर रहा है? अगर आप कुछ करते तो आपको क्यों नहीं सपोर्ट करते? आपको सपोर्ट करते हैं ना, क्यों नहीं कर रहे हैं? आपको एक बात बताइए कि कोई खेत में टाइल्स लगा देगा तो आदमी खेती करेगा कैसे? कोई भी घर खेत में उठता है, खेत में घर उठा के टाइल्स लगाए। नहीं कि बोल रहा है अगला आदमी कि खेत में टाइल्स लगा देंगे तो खेती इंसान करेगा कैसे? किसान कैसे करेगा खेती? खेती किसान नहीं करेगा तो हम लोग खाएंगे कैसे? नहीं, ये तो गलत कहना है आपका भी। जैसे कि घर खेत में ही बनता है, उसमें टाइल्स भी लगाने की तो बात बोलते हैं। ये तो एक उनका कहने का एक तरीका था कि खेत में लगा देंगे, लेकिन घर के बात हो रहा था। जैसे कहने का मतलब है कि कॉलोनी पास होगा, जैसे फंड आएगा, जो कॉलोनी पास होगा तो सब जनता ही को ना मिलेगा, उसमें हमको क्या मिलेगा? हम तो जनता का ना सेवक है, जनता ही को ना सेवा कर सकते हैं। अच्छा, यहाँ देख रहे हैं कि रोड तो बना हुआ नहीं है, कैसे आप बोल रहे हैं कि रोड बनवा दिए हैं? जैसे रोड बनवाए थे, फिर गाड़ी घोड़ा चलता है तो रोड फिर रिपेयरिंग होता है, तो रिपेयरिंग के लिए भी चाहिए ना। तो आप ही तो नेता थे, आप क्यों नहीं रिपेयरिंग करवाए? रिपेयरिंग करवाए, कब बनाए थे इस रोड? अरे जाना हूँ सर, जैसे टाइमा हो गए खत्म ना, 5 साल नेतवे हलथिन, अब 5 साल के बाद फिर खड़ा होते ना विधायक में, आपरी बोल कहते डबल पिचिंग करे भाई। तो 5 साल थे तो 5 साल आपका जिम्मेदारी रहता ना कि उसको जो भी हो रहा है उसको मरम्मत भी कम से कम करवाएं। करते करते टाइमा पार ना हो गई सर। अच्छा हाँ, टाइम पार हो गया, अभी विधायक में खड़ा होते ना, अभी इनका हमने सपोर्ट कर थी जीताई भाई, ओकरा बाद देखो बोल कहते डबल लेयर के डालैया करे रोड में। बहुत विकास किया है, बहुत विकास। आप कौन है? आप कौन है? हम सपोर्टर हैं। आप कहाँ के हैं? हम यहीं के हैं। ये दोनों का तो मुद्दा सही है, यहाँ पे देखते हैं कौन जीतते हैं। यहाँ तो जनता लोग बताएगा ना कौन जीतेगा। जो जनता लोग का यहाँ राय जैसा होगा, जनता लोग जिसको चाहेगा वो जीतेगा ही। बाकी जैसा कि आपने अभी देखा दोनों प्रत्याशी लोग लड़ चुके हैं, लेकिन यहाँ पर लड़ने से थोड़ी होगा जब तक रिजल्ट नहीं आएगा। 11 का वोट, 11 के वोट के बाद 14 के रिजल्ट है, अब 14 के ही बताएगा क्या होगा क्या नहीं होगा। धन्यवाद। बाकी हम मघैया न्यूज़ से थे, इतना ही आपको आगे आगे खबर देते रहेंगे। भले ओरा साथे घूमे थलियो, लेकिन हलियो तोरो भोटवा देले। हाँ, ये बात तो है। ना हम। वोटवा देलियो हाल। ना देल कबाए। तू नोट देला तैयो जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सुने ना, धनवा उनवा सब कटा ही गेलो है, जैसन करना कि चल मुखिया ही कोलनी उलनी पास कराई तय जीत गेले है। अरे तुहू कोची मुखिया कही, तुम पहले ले मुखिया अब बन गलो विधायक, और ओकरा से तो खिलाफ हूँ हमनी, तो ऊ देतवा हमनी के कोलनी उलनी कि लटकन भैया हलथिन उनकर सपोर्टर। चलो ना लटकने भैया से ना बात उत करके त गोड़ हाथ पर के तनी हो जते आऊ का। कहानी वहू करावता ना, वहू तो जलन खोरे हो। तो चलो। सब काट गेबे कर ले है, अब अटी आवे लगी अब रह गेलै। लटकन भैया तोरे ही आयल है। कहाँ मुटुर भाई? हे प्रभु हे प्रभु। अरे एलवेल तोरे ही हो। बैठ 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 बैठ। तो कोई कमर में दर्द होइलो यार, धनवा कटवैते कटवैते। अच्छा त खड़े खड़े बोल भाई, कुर्सी तोरा दिक्कत है बोल। अरे दिक्कत ही ना कि जब नेतवा जीती गेलो है, जे चलना कोलनिया लगी बतिया ही। हाँ हमरो तो सब कटाव उटा गेबे कर लो, खाली वो अट जावे लगी रह गेलो है। तो चल ना ए बाबू, चल चल के नेतवा से कहे कि कोलनी हाँ और लेटिंगवा हमनी के पास करवा देते हल। हाँ तो करते ना, अगले लहर हाव कर दे तो ठीक हो। चल हाँ तो करती ना, हमनी इका ई सब कटाई छटाई में लगल हलिए, वही में अथी हो गेली। चल कटाते भैया बाद में, पहले तो चला ना। चल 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 करते ना, वोट दिलिए तो करते ना। ना कैसे करते ना करते, हमार सपोर्टर है ऊ। प्रणाम नेताजी। देखी हमने जाए थे इनका से मिल ही लगी, रहिए में मिलिए गेल। कौन है जी तोनी जी? कौन ही है? लागला साथे घुमा लीजिए। ऐसे कहाँ अरे एकरा तो ना चिन्हत होता, ये तो करे था ओकरा सपोर्ट है, कोई खटके ऐसन छाप बोले के भैया, आय? हमरा तो चिन्हे था ना। अरे वोटवा देने की का देनी, पहले हमरा तो चिन्ही ना रहती ना रे। आई नेताजी तोहरा साथे दिने राते हम घुमा हलिए, आवाज तू हमरा पहचाने से इनकार कर देला। आई बतावा, हमार लाइटिंग कॉलोनी सब पास करावे लगी है, तू बोला लोती गाड़ी बड़का बड़का बात फेंकला हल कि साफ कर देबे। आई साथे साथे घुमा लियो, अब ऐसे बोला हथिन रे बाप। तो बिना पैसा ले ले का घुमा हला? ए, पैसा तो दे दियो पैसा है। मतलब देनहु, मतलब हमनी मांगे गेलियो है जे बतावा, ऐसन बोला है तू। हाथवा जोड़ के आवा हला घरवा में, आई किस्सा बना दो, कॉलोनी उनी सब पास कर दो, आवाज ऐसे बोला हथिन बताही तो रे। आई तो सामने का बात है रे। तबने काय बाजे कि देश तबाह हो नेता से, अब बाप तबाह हो बेटा से। बात सही है। वैसे वैसे काम ना चलतो, कॉलोनी देवे लगी वादा कर रहा, कॉलोनी देवे पर तो। हाँ जी वादा कर लिया इनका से, तू तो गेला खटिया तब छाप वोट के भाग देने गेला। वाला नहीं, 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 हाँ, नहीं, चड्डी छाप के पसा देला टंगना पे, कोई ध्यान ना लो चड्डी छापला। लियो हो नोट तब न दियो हो वोट, पैसा दे के तुम लोग खरीदे हैं। ऐसे बोला बाजी। हमको लेट हो रहा है। मतलब कौन नोट ना दे है, जितना नेता आवे सब नोट दे है, तब तेकरा मतलब पहचाने से इनकार कर। अरे हाँ तो हमको जाना है। रुका, वैसे होता है, हाँ? रुकना का चाहिए, हमको जाना है, हमको फ्लाइट छूट रहा है। तोरा कहित ना हली लटकन भैया ऐसे ऐसे नेता से ना दिवावा। बतावा तो इतना मेहनत कर ली नेतवा से तो घुमा लिया हूँ, ये जैसे बोला ही बप्पा। छोड़ हटाओ आपका भाई, जब 5 साल फिर आवे 5 साल इंतजार कर रही चीज लगी। चल 5 साल फिर आवे गड्ढा में। इतना उम्मीद है कि हमारे घर लाइटिंग मारे ले खोजा लो भाई, जो किन हट गया सोरा।